तो मोर परिचय है, मोर गांव घर नया नचियातू। पहले तो डैम ई धुरवा डैम बनलक तो सेकर में घर रहे तो ओके उठाए के हमके ले गए तनिकुन रिंग रोड कर बगल में हमर रहेला। अच्छा, गीत संगीत बटे। हाँ। हमरे कर तो ई संगीत करे खन और करत ही बातचीत करत ही, ओकर से पहले हम जाने के चाहिए कि आपने कर जे गीत संगीत कर जे जर्नी होलक, शुरू होलक, वो कहाँ से शुरू होलक? मुरली मन के धरत रही, मुरली सीधा मुरली एक ठो होएला। हाँ, हाँ। सीखे के लेकर ने तनी आसान होएला तो सीखी ले ऊपर से। लंबा अरसा हो गया, कह दो 40-50 साल कर लगभग कर ई जर्नी छोड़ू है। छोड़ू राजा बेटा हमरो यहाँ चरिया, छोड़ू छोड़ू राजा बेटा। ये हमके इके धरली और ओकर बाद में सहनाई के धरे कर अथी होलक। हल्का हल्का। भारतीय जान मैं तिराहू। जुमाली भाई जुमाली भाई जुमाली रे जुमाली। जोहार, नमस्कार। नागपुरी गोड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागल आपने मन कुशल मंगल हुआ। तो चलो आज के पारंपरिक गीत संगीत कर वादक, गायक, नर्तक और आपन जमाना में बहुत प्रसिद्ध व्यक्तित्व से भेंट करवाइल, जे सहनाई वादन में बहुत महारत हासिल है। उनके देश विदेश में घूमल है, फ्रांस, कनाडा, अमेरिका जैसन देश मन में जाए हैं और हियाँ कर जे नागपुरी कर जे धुन है, संगीत है, से के चार चांद लगाए कर काम कर रहे हैं। इतना सुंदर इनकर संगीत कर वादन कर रूप है, सहनाई इतना सुंदर बजाए ना कि जब ब्याह में इनकर सहनाई जब बाजे ला तो माए बहन मन कांदे के लागे ना, इतना सुंदर है। एक समय ऐसा रहे कि रिक्शा चलाए चलाए का अपन जिंदगी चला लाए, अगर कहीं काम करे जात रहें अगर तो पैसा नहीं मिलल से बहुत दिक्कत होत रहे, रिक्शा नहीं चलत रहे तो घर नहीं चलत रहे, ऐसा स्थिति रहे। लेकिन ऐसा स्थिति में भी अपन संगीत के अपन जीवनी के जिया लें, चला लें और आगे लेके चल लें। चलो आपने मुझसे भेंट करवाई ला हरि मिर्धा जी से, जे नागपुरी कर बहुत पारंपरिक गीत संगीत कर जानकार। बहुत बहुत जोहार। जोहार। कैसन ही? बहुत बढ़िया है। बहुत बढ़िया है। हाँ, सुंदर एक है। छोटा सा, चूंकि बहुत कोई आपने कर बाजा के सुन हो पाए और बहुत कोई आपने कर संग में संगति भी कह हो पाए, लेकिन बहुत सारा नया पीढ़ी का सेवा मन है, चाहे नया बरन कर आदमी मन है, से मन आपने के नहीं जाना हो पाए। हाँ। तो हम चाहे कि एक छोटा सा परिचय और आपने कर संगे जे वादक हैं, नगाड़ा में हैं और ढाक ढाक में है, कराह में है, उनकर भी थोड़ा सा परिचय करते फिर हमारे बातचीत के आगे करी। तो मोर परिचय है, मोर गांव घर नया नचियातू। पहले तो डैम ई धुरवा डैम बनलक तो सेकर में घर रहे तो ओके उठाए के हमके ले गए तनिकुन रिंग रोड कर बगल में हमर रहेला। वो नया नचियातू गांव है, पोस्ट चेटे, थाना नगड़ी, ब्लॉक भी नगड़ी पड़लक हमरे के, नया बनलक। और हमर नाम है हरिराम मिर्धा, बाबूजी कर नाम रहे हमर स्वर्गीय धाना मिर्धा, माता जी कर नाम रहे दुखनी देवी और हमर धर्मपत्नी कहू हाँ हाँ चाहे जे कहू सावित्री देवी हमर साथ हैं। अच्छा, ई दादा मन का और तनिक परिचय हो जाओ। ई बाबू है गेल, ई बाल मुकुंद नगरा के धैर है, नगरा में साथ देवत हैं। हाँ हाँ। बालमकुंद भाई हमार छोटे भाई है कहीं, और ई हमार चीड़ा बाबू है कहीं, चीड़ा उरांव जी। ई बाबू हमार संगे हमरे मिलजुल के हमनी के करे चालू कर ली ढाक नगरा सहना ई सब चीज़ के, और साथे सब जगह चाहिए, साथे हमरे चाहिए। तो सब जगह ई मन घूमे न, साथ में भी ई मन कर भी जहाँ जरूरी पड़ेला ई मन के भी ले गिला, साथे रहीला बजाइला। अच्छा, और बहुत सुंदर, बहुत। ढाक नगरा है के सहनाई है के इकर बिना तो शादी ब्याह में रीझ रंग नहीं लागत होगी। नहीं, रीझ रंग नहीं लागेला, प्लस शादियों कर शुभ काम नहीं होएला ऊपर से। हाँ, हाँ। आजकल तो रकम रकम कर बजा निकल है, देखो इंग्लिश बजा बहुत किस्म किस्म कर बजा निकल है, तो वो तो वो अपन जगह में वो भी अपन है, लेकिन एक चीज इकर इकर महात्म कुछ अलग है, इकर अलग है। अच्छा, बातचीत एखन और करब, बहुत सारा चीज पे बातचीत करब। हाँ। हम चाहिला कि अपने मन के देखी ला भी कि अपने मन जोन धरती माए जगन ते आइला, जोन स्थान में जाइल हुआ एक वंदना वो आसपास का देवी देवता के गोहर करील, ओकर बाद काम के शुरू करीला। तो एगो चाहिला कि एगो उस तरह का धुन, फिर हमरे बातचीत शुरू करब। हाँ ठीक, ही तो होवेला, ई तो सब जगह जहाँ भी जाइला तहाँ वो जगह हमरे पहले धरती माता माता के और सब देवता सब पुरखापति की याद करीला, वह विषय पर है। एखन डागर बाजा बाजी पहले माँ दुर्गा सरस्वती मन कर वंदना हुई। बहुत बढ़िया कि ये माए सरस्वती कर चाहे जय दुर्गा माए कर एक वंदना, और जहाँ पे हमरे कर एक शुरुआत होवेला। अच्छा, गीत संगीत बटे। हाँ। हमरे कर तो ये संगीत कर एखन और करत ही बातचीत करत ही, ओकर से पहले हम जाने के चाहिए कि अपने कर जे गीत संगीत कर जे जर्नी होलक शुरू होलक, वो कहाँ से शुरू होलक और केकर से देख के सीखल हैं आपने ये सब चीज़ के? देखो, गांव ने पहले तो ऐसा रहे बहुत सुंदर, चाहे कुछ भी हो या ना हो, लेकिन एकदम रीझ रंग जहाँ होवत रहे, अखरा में, जतरा में, चाहे कोई भी पर्व त्यौहार आवत रहे, ये सब चीज़ भुला जा नहीं सकेला। लेकिन आजकल धीरे धीरे दिनों दिन एकदम एखन तनी कुना दोसर रूप के धर ले है, तो उकर ले ई मने दोसर तीसर होवत है। ई तो होवे भी चाही, मुदा आपन जो परंपरा है ये सब चीज़ के हमरे के नहीं भुलाए चाहिए। बहुत सुंदर चीज़ है और इके कहीं भी देश दुनिया में जितना भी हम कोई भी देश दुनिया में जाए के देख ली सब जगह, मुदा ई चीज़ नहीं भेटाला। और जखन हमरे मंच में जब चढ़ जात रही वहाँ बाहर देश विदेश में जाए के वहाँ से खने बहुत मने बहुत मने ऐसा मानत रहे कह के बात न खे। और अखरा जखन अखरा में जब हम इनकर अखरा में गांव घर में होत रहे, हाँ हाँ, कोई भी पर्व त्यौहार जैसे कर्मा हो या तो जतरा मन होवत रहे, कोई भी चाहे सरहुल होवत है चाहे कुछ हो, कोई भी कार्यक्रम होवत चाहे रहे, शादी ब्याह कर होला। शादी ब्याह हो तो डमकच एक एक महीना 15 दिन 20 दिन से पहले से चालू हो जात रहे शादी कर जब लगन धरात रहे तो। हाँ हाँ। सेखन हमरे सेखन कोई भी अंगना में हाँ। हमरे नहीं छूटत रही। अगर दूरो भी अगर तनिकुन रहे तो वो बटे होने चल जात रही, तो वह बट से देखते देखते और बहुत खुशी कर माहौल रहत रहे। हमरे कर जोड़ी पाड़ी मन भी रहे, वो मने संगे संगे सुंदर से रीझ रंग करत रही। लेकिन वो मन के का भेलक, हम तो गांव घर में काम करत रही, खेती बाड़ी कोई ई सब से हम इनका जुड़ल रही, तो गांव घर ने काम करत रही। और हम जानत रही कि ई मने जब बहकाए के हमके भी बाहर लेके कर कार्यक्रम करे लागल हैं। हाँ हाँ। तो ई मने दोसर देश में भाठा मने चाहे कोनो कोनो कार्यक्रम करे के ले उन्हें बेसी पैसा वैसा होएला, भैया चला। हाँ। चलब कह के सब कोई अपन जोड़ी पाड़ी एकदम मिल के वो मन चलियो गेल हैं, लेकिन भाठा उठा। भाठा मन चल गेल हैं। हाँ हाँ हाँ। मुदा हमर मन ऐसा सोचलक कि अगर माई के जात हो बोल तो हुने ई सब चीज़ तो नहीं भेटाई। हाँ हाँ। कर्मा है, जितिया है, या तो हाँ, हाँ। कोई इंद है, जतरा है, या तो कोनो शादी है, बियाह है, ये सब तो नहीं भेटाई। नहीं भेटाई। हाँ। तो हम कहली कि हमर जे भी है यह जगह हम अपन रही ले, और ओकर बाद ने फिर अपन जखन जखन जैसन जैसन समय होत रहे, जोन जोन मौसम में जे भी कार्यक्रम होत रहे हमरे मने हाजिर होत रहे, हाजिर होत रही और बहुत बढ़िया से एकदम रिझरंग करत रही। और बड़ा सुंदर से जखन मांदर अगर बाज गेलक तो उ जगह अगर भात तियन भी नहीं खाए नी। हाँ, हाँ। तो उ जगह हमरे चल जात रही, एक दूगो संग साथी अपने मन आसरा लगाते हैं, ओकर बाद हमरे चली जाते अखरा। चलो, या भाई हम भात तियन तो अपन खाए और ले, हिये से फिर वो गीत संगीत कर हाँ, चल वह जग से हम इन्हें। अच्छा चलो फिर आगे और बहुत सारा विषय पे बात करब। कोई ऐसा ना और एक गो कोई राग कर धुन हम सुना ओकर बाद। राग अब कैसन राग सुनाल जाओ, जैसे अब तो ढाक नगरा कर जब धरुआ ही तो ढाक नगरा कर है राग ने का शादी कर राग सुनाई लगी। हाँ हाँ एकदम बिल्कुल बिल्कुल। तो शादी देखो मड़वाचारी में जब जब शुरुआत होएला कल्याणी मन होएला से हाँ, हाँ, कर हाँ, अपने हाँ। के सुना थी तो बेर मड़वाचारी बाजबे। हाँ हाँ। पंडित जी उन्हें पूजा कर रहा हैं। हाँ हाँ। बहुत सुंदर। तो ये कल्याणी और ब्याह कर जब और हुआ थे या जब कल्याणी गड़ा थे तो समय कर है ये तो बातचीत शुरू कर ली कि एक छोटा सा परिचय कि आपने कैसे बटे आला है। ये जे आपने सहनाई बजाय शुरू कर लें तो सहनाई बजाय कोई आपने का गुरु रहे कि केकू देख के सीख गए? ई सहनाई जे पहले हमार संस्था हमार जे लोक सांस्कृतिक केंद्र रांची जे हमिन कर संस्था जे मन गठन कर लें दादा मन सब मिल के हमरे कर गुरुजी मन रहें। हमार सबसे पहले हमार गुरुजी रहें देखो भरत नायक, स्वर्गीय भरत नायक रहला हम इनकर गुरुजी। और हमार गुरु ई हमार सीनियर कहू या तो हमार गुरुए मन है कहीं मने लेखक है कहीं वादक भी है कहीं बहुत बहुत तरह कर नर्तक है कहीं बहुत बढ़िया। अपने मन उनकर से भी परिचय हो। वो झारखंड कर जाने माने कलाकार हैं। शिव शंकर भगत हैं, शिव शंकर महली जी। हाँ हाँ और उन्हें रामपारस राम प्रसाद महली जी हैं। हाँ हाँ और ओकर बाद में फिर मनपूरन नायक हैं। हाँ हाँ और आनंद कुमार राम रहे, बहुत सुंदर आदमी। हाँ, आनंद वो महली ई जी सब रहे। ने ई सब से मिल के हमरे मने ई सब चीज़ के करे के लागली। तो करे लागली करते करते ओकर बाद में बहुत ही जगह गांव घर में तो होते रहे इठिना अपन क्षेत्र में, अपन देश में। तो बाहर कर जब ई बात अलग बाहर कर विदेश बटे जाए के ले तो छऊ नाच कर भी हम इन कार्यक्रम करेला। अच्छा। छऊ है, पाइका है, डमकच है, अंगनई है, जितना जो भी है। हाँ हाँ संस्कृति में परंपरा जो भी है से करने, जनानी झूमर है, मर्दानी झूमर है, मतलब नागपुरी का जो पारंपरिक राग मन है, पारंपरिक राग रागनी है, जितना जब सब कुछ के अपन ये सब चीज तो करबे करीला देश में विदेश में भी। तो विदेश जाए लागली तो छाऊ नाच के भी लेगली, पैका के भी लेगली हमरे। तो हम इनकर साथ में सहनाई नहीं रहे। अच्छा। सहनाई नहीं रहे तो हम पहले से हम एक छोटे से हाँ हाँ मुरली मन के धरत रही। मुरली सीधा मुरली एक ठो होएला। हाँ, हाँ। सीखे के लिए करने तनी आसान होएला तो सीखी ले ओकर से। तो मुरली के धरली, धरते धरते बांसुरी के भी धरली, बांसुरी के धरली। बगरा तो नहीं बजाइला, गावे के न हम सबसे पहले हम गाँव के न रहत रही, लेकिन रौरे तो ऐसा करे सब कुछ करे तो दादा मन सलाह दिलाए। और गाँवों घर ने बाप मने कहला कि लाए भाई ती जगह तो कोई न खाए, हमार पुरखा मन पहले बजात रहे, वो मने हमार फूफा मने बजात रहे, आजा मने ई सब पहले वो बहुत रिझुआर रहे गाँव घर में, वो मन के देखत रही, बापो माए मने सब करत रहे। हाँ, हाँ। सुंदर तो देखत रही तो, लेकिन सहनाई तो हमार फूफाए खास करके बजात रहे, आजा ससुर मनी मने ढेर पूरा हमार जितना भी परिवार सहनाई बड़ी बजात रहे। अच्छा। तो हमको देखली तो लागल कि हमको धरी ला गाजिन पारब के लिए पारब, तो धरली। जैसे धरली तो धीरे धीरे अब मुरली मन के बजाय चलत रही, से चलते सहनाई धरा गेलक। हाँ हाँ। पूरा तब सहनाई धरा गेलक। ओकर बाद नहीं के विदेश जाए कर जब बात होलक। हाँ। तो भाई पाइका में सहनाई कर जरूरी है। हाँ हाँ। या मर्दानी में भी जरूरी है। हाँ हाँ। और डमकच अंगनाई जितना भी चीज़ है सहनाई सब तो सब सब मिली जुली सब चलेला, ढोल मांदर से साथ में सब कुछ चलेला। हाँ हाँ। तो से ले के हमके सहनाई के धरुआ ना और वही बड़ा से सीख गए। अच्छा चलो फिर आगे बात करो, पैका कर चर्चा कर लिया आपने। हाँ। पैका ताल नागपुरी कर बहुत फेमस है, और भाई पैका करे ना, लेकिन जे रस हमरे का जे नागपुरी कर जे पैका में रस है से रस सब जगह हमके नहीं मिले, तो एगो पैका कर दो फिर हम आगे बात करब। तो भाई पैका वाला के देवे के चाही। ई हो गेलक पैका कर नहीं हाँ, तो पैका। एखन हमरे पैका नृत्य कर जे ताल है से के सुनली। एखन बहुत सारा ताल कर बारे में आपने से बात करब। एक चीज अब आप आपने बताओ कि जब आपने शुरू कर लें से बड़ा घर परिवार में कैसन माहौल रहे, पढ़ाई लिखाई कते हो पारलक और पढ़ाई लिखाई होलक तो ओकर प्रति के मन सहयोग कर लें और नहीं हो पारलक तो काल नहीं हो पारलक? पढ़ाई लिखाई से माए बाप भी बहुत कमज़ोर रहे और बाप तनिकुना बढ़िया ढंग से नहीं कार्यक्रम करे पारले। तनिकुना वो एगो चीज़ हम के का बोलब, बाप माए तो बापे माए है कहीं, लेकिन वो मन भी पढ़ल लिखल नहीं रहे पहले और उसन पढ़ाओ पढ़ाई लिखाई के ई सब महत्व नहीं दिलें और हमरे के उसन पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं दिलें, से चलते नहीं पारली पढ़े कर। तो एकदम बहुत इच्छा रहे और हमरे कर जे गुरु मन रहे, मास्टर मने हम इनकर गांव में स्कूल रहे तो बहुते सुंदर रहे जे उ मने इतना बढ़िया से पढ़ुआत रहे जेखन एखन उ सब पढ़े के लिखे कर उ सब नहीं मिलेला। उ मन शुरुए से ऐसा पढ़ुआत रहे, छोटा ऐसा अथी रहे ओकर मिडिले स्कूल तक ले रहे, वहाँ ज़्यादा दूर नहीं रहे तो वहाँ तक ले हमरे उनकर साथे हमर मास्टर का नाम रहे भौता, उ रहे भंडरा टोली का। भौता उरांव रहे और एगो रहे से उनकर नाम हम नहीं जानत थी, लेकिन उके हमिन मने नटे नटे रहे जे हमर दादा साहेब हैं एखन शिव शंकर जी, उनकर अपन मौसा। नाम के हम नहीं जानत थी मास्टर साहब कर, बुतरू मास्टर, बुतरू मास्टर कह के उनकर एकदम बहुत अथी रहे और बहुत सुंदर पढ़ात लिखात रहे और हम रहकर गांव घर में रहत रहे। तो उनकरे देन है और हम थोड़े बहुत पढ़े पारली और नहीं तो माए बाप बाद में नहीं ध्यान दिले तो से खने पढ़ाई नहीं से होए खने नहीं हो पारलक, बहुत भूखमरी कर दिन रहे। का काम मन बाबा मन करत रहे? बाप के कुछ दिन तो नौकरी करला एचईसी कर डैम ने जे हम इनकर जमीन जगह घर दूरा चल गेलक तो ओकर बाद ने एचईसी में नौकरी करत रहे। मगर ध्यान बगरा बढ़िया से नहीं करे पारलक, जे मन करले से मन तो सब अपन अपन छुआ पुता के सब Success कोई हो के गेल। पढ़ुआ नहीं लिखा लें। अच्छा, एक चीज़ और बताती, जब एखन एखन तो जैसे जैसे जमाना बदलत है अब फिर सिकर मांग शुरू हो गेलक, शादी ब्याह में अब हर जगह मांग अब बढ़ जाते। एखन अपने मन के तो बहुत बुकिंग भी मिलत होगी। हाँ, बुकिंग मिलेला और बहुत। सरकारी कार्यक्रम मन भी करेला, लेकिन हमके एक चीज़ सुने के लिए मिल है कि जब आपने विदेश जाए लागल हैं तो आपने के जाए के लिए एक समस्या उत्पन्न हो गया कि आपने कर घर में छुआ पुता खाए ले कोनो सामान नहीं रहे। चाउर दाल कुछ नहीं रहे, आपने रिक्शा चलात रहे और रिक्शा चलाए के जब सांझ के घुरत रहे तो दाल चाउर लेते आवत रहे। लेकिन जब विदेश जाए खोलक तो हमके पता चललक आपने के कि कैसे जाब, हमारे लिए तो खाए छुआ मन हमारे दुखे तो भूखे मर जावे। तब आपने का करल और कैसे विदेश गेल, इकर बारे में तनिकुन बताओ। इकर में हम शुरुए से हमर जगह मने कोई आदमी के साथ में हम कोई धोखेबाजी वाला कार्यक्रम नहीं करत रही। बढ़िया से सबकर से एक दुकानदार मन भी रहे, सबकर से मिली जुली रही काम करत रही और बढ़िया से जब से हम काम होश होलक तब से कहे के चाही घर ने तो बहुत भूखमरी जैसन रहे। एक समय ऐसा आ रहे कि मत कहो का का गुड़ी मन के भेजा देत रहे और ओकर बाद ने खालो नहीं जात रहे, साग मन के तोड़ ताड़ के खाए खुआए के कैसे हो करके हमरे मतलब अथी करके रहत रही। और जब जब से होश हमर होलक और यह तरीका कर काम अपन करे लागली, शुरुआत करली तो हमर भाई एगो रहे, हम जोड़ुआ भाई, हमर से छोट भाई, हम जोड़ुआ भाई रही राम लक्ष्मण हम दुयो। तो लक्ष्मण भाई उ शुरुए से वो भी देश विदेश हो बटे हिने होने कने घूर घूर के उ करत रहे, वो मजदूरिए करत रहे। ईटा भट्ठा मन जात रहे, वो बहुत घूमत रहे, हम कहीं नहीं जात रही, हम गाँवे घर में रहत रही। और उ रिक्शा उ चलाए लागलक, शुरुआत करलक रिक्शा चलालक तो उ अपन घर में रिक्शा के भाड़ा कर रिक्शा मिलत रहे 4 आना 8 आना की 12 आना 10 आना यहे आसपास भाड़ा लेवत रहे रिक्शा कर। और रिक्शा के लाइन क्या होत रहे तो जी हम हो तनिक सीखी ला तनिक कैसन होएला तो एकदम बिल्कुल अलगे टानत रहे रिक्शा एकदम। और उके गांव ने मैदान मन रहे, डहर मन भी ठीक है, हमरे गांव घर ने बनल है नया तो हाँ हाँ तो से ले उके सीखली रिक्शा चलाए के सीखली तो रिक्शा चलाए ले एक दिन तो चल गेली। एक दिना गेली तो एकदम हमके उतना जानकारी नहीं रहे कहाँ से कितना भाड़ा होना चाहिए, कहाँ का होना चाहिए। जे बैठा थे से केहू केहू के अंदाजी घींच घाच के पहुँचा देते रही रिक्शा में और उमन देत रहे। तो मुश्किल से 9-10 रुपया एकदम से दिना कमाए के आली। अच्छा। हाँ। हाँ हाँ कमाए के आली तो ओकर बाद में बहुत कम दाम रहे अथी का बोले ना चाउर मन कर से बेरा हाँ, 1-1.5 रुपया किलो चाउर मिलत रहे। हाँ हाँ तो बढ़िया से चाउर दाल और अथी का ये उतरे कन में हम लाइन देली। हाँ। साग से उ जगह से और धीरे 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 मन बढ़लक कि सुपट एकदम। तब से तो सब कोई बढ़िया से खाना पीना चले लागलक, खात हैं भाई बहन माए बाप सभे कोई के सबके मिले लागलक। तब से फिर वह सब करते करते गेली। तब से धीरे धीरे कमाए के सीखली और भी जात रहे गांव घर कर उ मन संगे जात रही संगे ऐसा होए के चाही जी, वहाँ भाड़ा इतना लागेला उतना लागेला उतना मिली कह के कहत रहे, भेजत रहे, जात रही कमा तो रिक्शे से अपन पूरा परिवार चलाते रहे। हाँ। खेती बाड़ी नहीं रहे उधर? खेती बाड़ी हमरे कर बहुत कम। खेती बाड़ी तो हिने एखनो तनी बाचल है, तो हिने टापू पड़ गेलक डैम ने आधा तो ढेर तो डैम में चल गेलक, डैम में चल गेलक और एखनो तनी मनी बाचल है उ जगह। तो मेरा मुआवजा मिल रहे कि नहीं? नहीं मिल रहे? मिल रहे, लेकिन हमरे मने बहुत छोट रही सेकर माए बाप के मिल रहे। अच्छा अच्छा। हमरे कर जन्म ओहे समय में जखन हम हियाँ से मिल गेलक और उठली सेहे समय में हम इनकर जन्म जन्म हो रहे। अच्छा, ये गीत संगीत बटे बाबा कितना साल से आपने करत है, कितना साल हो जाए हुई? हमके भी पता नहीं, हम करीब करीब इनकर जन्म उतना दिन रहे तो करीब करीब 8-9 साल कर लगभग हम इन रही हो और वो खाने से कर ली, लेकिन हमके उतना याद न के कि हम कौन साल से। हाँ, लेकिन अपने कर जन्म है 55-56 कर बतात हैं, वो 60 कर आसपास कर है, तो मोटा मोटी 8-10 गांव घर में तो 8-10 साल बाद से सब शुरू आदमी करे लागेला। हाँ। और एक लंबा अरसा हो गया कह दो उन्हें 40-50 साल कर लगभग कर ई जर्नी है। और बहुत सुंदर, बहुत अच्छा लागत है अपने से बातचीत करके। अपने ई सहनाई कर संगे संगे और का का बजाए ना? सहनाई कर संगे मांदर के भी बजाए ले तनिक और ढाक के भी बजाए ले ले, नगड़ों के भी बजाए ला और गीत भी गावी ले। और हम खास करके गीते गावत रही से मेरा बहुत बढ़िया हमर गला भी ठीक रहे, लेकिन एखन तो उतना बढ़िया नहीं हुई। हम अपने कर सुन ही कि बियाह गीत आपने बहुत बढ़िया गावत रहे। हाँ, बियाह गीत भी गावत रही। एकाएक को कोई बियाह कर गीत अपने कर मुख से कैसन लागेला सुनब हम। हाँ। तो बियाह गीत है, एक लोकगीत में है बियाह गीत। हाँ हाँ। बियाह गीत में है, लोकगीत है गावे ना पहला पहला। तो वो गीत के हम अपने के सुना थी। कोनो यहाँ बाहरियारा कोनो यहाँ बापिया, कोने यहाँ बाहरियारा कोने यहाँ बापिया, कोने यहाँ बा सिंदूर बारान, कोने यहाँ बा सिंदूर बारान, कोनो यहाँ बा हरियर कोनो यहाँ बा पियर, कोनो यहाँ बा सिंदूर बारान, कोनो यहाँ बा सिंदूर बारान, से यहाँ बा बिछे गेला बेटी कुंवरिया, से यो यहाँ बा बिछे गेला बेटी कुंवरिया, आचरे धारा लाए रघुवीर, आचरे धारा लाए रघुवीर, छोड़ू छोड़ू राजा बेटा हमरो आचरिया, छोड़ू छोड़ू राजा बेटा हमरो आचरिया, जेई दिन आबा हमार सजना बैठाब, सेई दिन होबै तोहार, जे दिन आबा हमार सजना बैठाब, से दीना हो तोहार, जे ई दिना आबार सजना बैठा से ही दीना हो तोहार। बहुत सुंदर। और एक समय रहे हो कि रात दिन गावत रहे हो और फिर बजाना और गायक में तनी कौन चीज मन छूटते चल जाएला, लेकिन फिर भी वो पारंपरिक गीत मन कर आपने के जानकारी है। एखन बहुत सारा बात और करब, बहुत सारा गीत संगीत सुनब, राग रागनी पे चर्चा करब। एक चीज़ पूछे के चाहिए कि एखन घर परिवार कर बात करत रही, बहुत आर्थिक स्थिति आपने कर बहुत खराब रहे और उकर में भी गीत संगीत के लेके चलना। एक चीज़ ये पूछे के चाहिए कि इतना दिन से 40 45 50 साल से आपने सेवा देवत है नागपुरी या पारंपरिक वाद्य यंत्र बजाय मन में, कोई सम्मान वगैरह, चूँकि सरकारी कार्यक्रम मन भी आपने कर रहे हैं, विदेश भी जाए ना, तो कोई सम्मान सरकार बड़ से या कोई सामाजिक संस्थान बड़ से कोई बड़ सम्मान ऐसा बेटा है आपने के बाबा? ऐसा तो एक बार झारखंड सरकार बटले हमके भेटालक, झारखंड वाला एक ठो का कहूँ के ओहे सामान हमके भेटालक झारखंड वाला, झारखंडे होल बाद मिल रहे जब। अच्छा, अच्छा। उस समय रहे अथी खेल संस्कृति मंत्री अथी सुदेश महतो। अच्छा अच्छा। उनकर हाथ से हमर सम्मान भेटाए रहे। सामान भेटाए रहे। अच्छा। यह सहनाई कर अथी से। और एखन जैसे सरकार कर बहुत सारा योजना चलेला जेकर में वृद्धा पेंशन हो गलक, चाहे इंदिरा आवास नहीं अबुआ आवास या प्रधानमंत्री आवास मन जे है से मन अपने के मिल है कि नहीं? वो मने अबुआ आवास ई सब तो हमके नहीं मिल रहे, लेकिन एखन अबुआ आवास मिललक है वो हमर पत्नी के नाम से। अच्छा अच्छा। हमर नाम से तो और कोनो और ऐसा कुछ और नहीं एखन जे है। सरकार कर जे कलाकार मन कर ई जे पेंशन योजना चले वाला है, सेकर में अपने कर लिस्ट में नाम है कि नहीं? ओकर में एखन तक हमके जानकारी नहीं कैसे तो हमरे भर भर के दे अब कहाँ तक हो ही सकेला कि आवे वाला समय में लिस्ट में आवे वाला समय में हो सकेला, लेकिन हमके पता न खे। अच्छा। लिस्ट में नाम आगे है कि न खे। इसे तो हम इन कोनो कोनो वैकेंसी होएला चाहे कुछ भी बात होएला से करना हम इन भर भर के देते रहिला। चलो चलो, बढ़िया। ता एखन तक नहीं भेटा है वो सब चीज़। हम चाहिए कि ऐसन कलाकार मन के भविष्य में मिले जे अपन जीवनी के पूरा जिंदगी रिक्शा खींचते घर परिवार चलाते, लेकिन अपन कल्चर के अपन संस्कृति के बचाए कराए के शादी ब्याह में नेक प्रत्येक नेक कर बाजा बजाए न गावे न भी, इकरे से घर परिवार चलत रहे। पहले कर तो स्थिति बहुत खराब रहे, बाजानिया में मन के भी बहुत पैसा नहीं मिलत रहे। एखन तनिक उन सुधरा थे, आदमी मन बुक मन करत है, जानत है। और हम चाहिल कि इनकर नंबर हम डिस्क्रिप्शन में दे देवब, जेके भी जरूरत होई शादी ब्याह चाहे उसन स्वागत समारोह चाहे कुछ भी, तिमन कर एक टीम है इमन खड़ा कर रहे हैं अपन, तिमन के जरूर मौका मिले के चाही। ऐसा शख्सियत मन के दो पैसा रोजगार होवे, हमरो भी दिली खुशी मिली, ऐसा उम्मीद करी ले। बाबा एखन अपने ब्याह कर गीत गावत रहे, अम्बा कोन आम्बा हरियर कोन आम्बा पियर, अम्बा कर नीचे बैठी एगो हे राग कर धुन हो जाए। धुन। हाँ। बहुत सुंदर। ब्याह कर तो रागे ऐसन है कि कह के न के। अच्छा, एखन और बातचीत करी ला। अपने विदेश भी गेले? जी। तो विदेश लेके के में केकर सहयोग रहे और फिर अपने देश कर कहाँ कहाँ कार्यक्रम करे का मौका मिलल? अपन देश में तो करीब लगभग कोई ऐसा जगह छूटल नखे। बहुत एकाएक दू जगह छूटल हो। हिने देखो, हिने कहे के चाही, हिने कश्मीर बटे, ऊ बटे नहीं जाए के पारली है और हिने जाए के जे है से ई बटे पूर्वी क्षेत्र में तो बहुते गोटे हो गेला। कश्मीर ई बटे नहीं बाकी जाए। और सब जगह? और सब जगह, ऊ जगह तो दू बार, तीन बार, चार बार भी लगातार एकदम हुने सब। केकर केकर संगे जाइल आपने? इकर ने हमरे हमार साथ में बेटी छुआ मन भी रहें हम्म हम्म और हमर सीनियर भाई मन रहें, जैसे शिव शंकर महली जी होला हम्म हम्म और राम प्रसाद महली जी हैं हम्म और मनपूरन नायक हैं, आनंद कुमार राम हैं हम्म हम्म और हम इनकर पहिला प्रथम गुरु तो है भरत नायक रहे हमर। उनकरे देन है जे कि हम एखन उनकरे से बहुत राग रागनी के भी सीखली और ताल मन के सीखली है तनिक न ओकरे माध्यम से हमरे। अब विदेश के लेके रहे? विदेश जब जाए लागली तो ऊ खने हमरे जब हियाँ से देखो टाटा बते हम इनके प्रोग्राम करे कर भेटालक। अच्छा अच्छा तो हुने जे है से हम इनकर एक ठो रहें साहेब, वो रहें विजय किशोर राम। विजय किशोर राम उ साहेब का नाम रहे और मैडम का नाम के तनी भुला थी। वो मन रहे और वो मने जब हुने हम इन टाटा ने प्रोग्राम देख लागली तो हमरे कर प्रोग्राम के देख के वो मने बड़ी प्रभावित होना अच्छा अच्छा देखल और ओकर बाद ई मने जाए के लायक हैं। हाँ हाँ तो ओकर बाद ने वह जगह से हम इनके टाटा बते प्रोग्राम करे लागली से जगह से देखल, सुनल। ओकर बाद ने हम इनके फिर कंपटीशन में लानल और देखल कि ऐसे ऐसे बात है जी, आप लोग को जाना होगा। हाँ हाँ तो वह मन कर दिशा निर्देश से और हम इन ऊपटे आगे जाए के लिए हम इन पहिला पहिला हम इनके विदेश। फ्रांस ले गेल विदेश। अच्छा, फ्रांस। फ्रांस, हाँ। अच्छा, तो जहाज में बैठली तो नहीं डर लायक रहे? पहले तो डरात रहो। तो बियाह हो रहे कि नहीं बेरा आपने का? ऊ खने? हाँ? हाँ, ऊ बेरा तो होवल रहे। अच्छा, तो डर नहीं लागत रहे कि पता डर नहीं बहुत जोर डर लागत रहे। उड़त है और कहीं गिर जाए, का होई? पहिल बार बैठ रही तो। पहिला बार बैठली रहे। हाँ हाँ तो ऊ आ कुकर ने कुछ नहीं बुझाल। पानी जहाज मन ने जो बैठत रही नहीं। हाँ, हाँ। यहाँ तो पानी जहाज, बाप रे, एकदम पानी जहाज ने बैठत रही तो जहाज के ऊपरे कई ठो गाड़ी के चढ़ाए देवत हैं ओकरे ने। हाँ हाँ अथी है सैकड़ों ने गाड़ियों चढ़त है ओकरे ने और उतना उतना आदमी उ गाड़ी ने चढ़ल है से मन उतना जात हैं से जाबे करत हैं, तो हम कौन खेत कर डेला है। कितना भारी हो इतना इतना। लेकिन सब हुआ डर लागत रहे हुआ पानी में। डरात रही पानी वाला। और समुद्र में चलत है तो कई दिन तो अथी ठाव में पहुंचते नहीं रहे हो? नहीं। पानी है पानी खाली। उ उ खन कर बात रहे से बेरा अथी बेरा में वो अंडमान निकोबार जात रही करने कम से कम 72 घंटा लागेला। हाँ हाँ लगातार एकदम पानी कर भीतर में ही से ही या कन्हू और न छोर नहीं बुझाए। और जात ही से जात ही। जात ही से जात ही और कला। और घर परिवार की याद आवत रहे कि नहीं उसन बेरा? बहुत याद आवत रहे कि कि संगे रहता है, ठीक रहे नहीं, चाहे नहीं आती रहे, भगवान कह जैसन। हमें एक ठो मने अपन कमेटी में, अपन अथी संगठन में तनी कोनो अथी सबकर दुलरुआ जैसन हम लागत रही, तनी हम छोट रही। हम्म हम्म तो सब हमके मजाको करत रहे और सब ऐसन है उसन है कह के और हमके हिने उन्हें एकदम अथी कर चलत रहे। तब से फिर हुआ कूद के बोलाते हैं, वो देखिन एकदम देख अथी करके वो समुंदर कर भीतर में अब एकदम 2 दिना कर 2 दिना गेली तो बीचा बीच नहीं जाए उ जगह समुंदर ने का घर और दूरा मिली। हाँ हाँ हाँ। लेकिन हमके ठैक के उमन मजाक करत हैं सब कोई, तो समुंदर कर देखे ले बोलात हैं। ओदे समुंदर ने देखिन एक ठो बिल्डिंग बनल है, देख लेवा कह के। हाँ हाँ देख देख के हमके बोला। वो सब पानीये जहाज रहे? पानी जहाज में। हाँ हाँ अब हूँ हाँ देखत ही तो का बिल्डिंग रही उसने जाए के ओकर बाद में मैदान में घूम चलत ही इसने घर लखे है गोटे। अच्छा अच्छा सब बटे। तो बाहरे जैसे कार्यक्रम कर जाते रहे तो कच्चा मन ग्रुप में मिलत रहे तो? हाँ, ओकर ने ई झारखंड भारत सरकार में इकर में कुछ न कुछ मिलत रहे। बाहर बटे जाए रही से एखन उतना तो ज्यादा नहीं भेटालक। उन्हें पॉकेट मनी का का लखे देत रहे तो हम लेकिन विदेश घूमे कर मौका मिलल? विदेश घूमे कर मौका मिललक, लेकिन उतना तो बगरा ऐसन कच्चा नहीं भेटल। नहीं हो रहे। अच्छा, एखन जब आपने कार्यक्रम करे जाए ना या शादी ब्याह में जाए ना तो काम भर पैसा मिल जाए कि? हाँ, काम भैरी बटे से मिलेला, ये शादी ब्याह में ठीक मिलेला। और सरकारी वाला रेट वाला तो है से है है, वो अपन सरकारी जगह पर हाँ, रहेला। वो तो सरकारी हिसाब से चलत है। सरकारी हिसाब से चलेला। तो का चाहिए कि और अपने के तनिकुन सरकारी वाला भी बढ़े का? हाँ, समय के साथ महंगाई बढ़त है तो महंगाई बढ़त है से हिसाब से तो बढ़ना चाहिए। अच्छा, ई केखो सिखात ही छुआ मन के की? हाँ, कुछ कुछ छुआ मन आवे ना सीखे खोजे ना। हाँ। और सीखत है, तनी मनी सीखत है, लेकिन बेस से नहीं धरत है मने। और रुझान मिले ली बटे आवे का छुआ मन के? हाँ, आवे ना, दूर दराज से भी आवे ना। देखो ठाकुर गाँव बट से ठोआल है और उधर लें तनी कोनो धरते धरते सीख लें, कुछ बहुत नहीं सीखे के पाई रहे पूरा, फिर भी हाँ हाँ जात हैं और बजात हैं कि जाई ला गुरुजी बजाई ला। हाँ। संग करे ना तब तो सहनाई कर मांग होएला बहुत जोर। तो सीखे कर कोशिश करत है। हाँ, तो कोशिश करत हैं और ओकर बाद में कोनो जगह तनी मनी जाए जाए के उ अथी करे ना। हाँ। और दू चार गो ई बटे कर छुआ मने सभे कोई जे ग्रुप मन में है से मन हमको सिखाओ, हमको सिखाओ। हम कही देखो ये तो मेहनत लगन कर बात है कि भाई इसकर में तनिक धरे के पड़ी और समय भी देवे के पड़ी, तब तो अपने धरे के पारब, और नहीं होल तो कैसे पारब। हाँ, सही बात है। से ले हम कहिला कि तनिक समय लगन कर बात है एकर में। कोई भी काम के तो समय चाहिए ही चाहिए। समय चाहिए। एखन हमरे बहुत सारा चीज़ बात करते। अच्छा, एक चीज़ बात करे चाहिए कि आपने कहले 7वां 8वां क्लास तक पढ़ी, उस जमाना के हिसाब से बहुत पढ़ाई रहे, वो हिसाब से आदमी मन जैसा सोचत रहे का गीत संगीत से आपने को बहुत प्रेम है, तो आपने गीत उत लिखे कर भी कोशिश कर रहे हैं कहियो? हाँ, सुन सुन के हम भी तनिक मन में जागलक और थोड़े बहुत है सामाजिक मने शिक्षा से संबंधित हो या तो कोई नशा मुक्ति वाला कार्यक्रम या तो जंगल झाड़ ये सब चीज़ कर लेकर के तनिक हम छोटा बहुत अपन जे तनिक जानत रही से मन के लिख लिखे कर कोशिश कर लिखे कर कोशिश करत रही। अच्छा, चलो बहुत बढ़िया। और उसमें मौका तो नहीं भेटा है लिखे के लिए, लिखे के चाहिए ले एखनो तक ले समय कितना तक लिख, कितना गीत मन लिख हुए? बहुत नहीं लिखी हम, कुछ डमकच मन में लिखी, कुछ अंगनाई में, ये सब में। अच्छा। राग रागनी में। तो एखन अब हमरे नहीं राग रागनी बटे जाब, ओकर से पहले हम चाहे कि आपने मुरली और बांसुरी दियो बजाए ना, दियो का छोटा छोटा धुन हो जाए, ओकर बाद फिर हमरे राग रागनी बटे जाब और कुछ कुछ जनाना राग, कुछ मर्दाना राग, ओकर बाद हमरे बातचीत के खत्म। ये जो मुरली है, पहला पहला हम छोटका मुरली रहे, ये तो खैर कीन के लानल मुरली है कि इसे बाहर से लाई नहीं। ये मुरली है, यह हमके इके धरली और ओकर बाद में सहनाई के धरे कर अथी होलक, तो से ले ये मुरली। राग है डमकच में। एक खरिया डमकच पहले सुना थी। हल्का हल्का। सुंदर ई रहे मुरली कर धुन। हाँ भाई। मुरली आप सुने के में बहुत कम मिलेला। कम। और मुरली कर जे आवाज है, पहले तो जोड़ा मुरली मन भी आवत रहे, आपने मन देख रहे हैं? हाँ देख रही, लेकिन कोशिश नहीं कर पाई रही, बजाए तो नहीं बजाए रही। अच्छा अच्छा, तो आपने के सबसे अच्छा बजाए में मुरली लागेला, सहनाई लागेल कि बांसुरी लागेला? इमन तो सब बहुते बढ़िया लागेला, सभे ठीके लागेला, लेकिन ई मुरली तो बहुत अथी है, इके के बजाए के न बहुत एकदम मने सहजे से बाजे। सहजे बाजेल। एखन कौन धुन रहे, कौन राग कर रहे? ये खरिया डमकच में रहे। एखरिया डमकच में। अब हम पारंपरिक राग बटे जाती, अब डमकच अंग नहीं मन कर कुछ कुछ राग बन के आपने बता दो जी के हम जाने के चाहिए। एखन एखरिया रहे, दोहरी कर कोई? दोहरी कर डमकच मन है। हाँ, दोहरी डमकच है, अंगनई है। दोहरी डमकच का धुन? दोहरी डमकच का धुन। एखन पहले अपने के एक खरिया में सुना थी सहनाई का धुन में, और ओकर बाद दोहरी और झुमटा मन सुना। ई रहे एखरिया डमकच का। एखरिया डमकच में रहे। अच्छा, जैसे शादी ब्याह मन में भी बजवात हो वही सब तो राग के? हाँ। अच्छा, एकाएक गो दोहरी डमकच का दू दू कड़ी ही? हाँ ठीक है, दोहरी डमकच के खन। डमकच करे है। इतना सुंदर सुंदर राग आपने बजाई ला कि अच्छा जे शादी ब्याह मन में जब डमकच उमकच चले ला वो बेरा जब रीझ रंग के जैसे पानी काटे के जात हैं, चाहे मटकोड़न के लिए जात हैं, चाहे मड़वा में नाचत हैं आदमी मन, से बरा कर तो बातें अलग होगी। हाँ हाँ, वो सब तो बहुत बढ़िया होला। जैसे एखन तो जैसे डमकच एखन शादी कर हो जाएला नी, जैसे अब एखन अब हरदी मन लगात हैं। हाँ हाँ, हरदी मन जब लगाए ले ओकर बाद में भी नचुआए ना, कन्या बर के नचुआए ना, वो मन कर भी गाना है। हाँ, गीत है ओकर दो कड़ी गीत कर बोल के साथे। हाँ, जैसे हरदी लगाए ले ओकर बाद में फिर नचुआए ना से एखन कर भी गीत है। हाँ हाँ, तो पहले हरदी अपटन कर गीत होएला से कर से कर धूम दे देती नहीं। हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल। जब हरदी अपटन लगात हैं से एखन करी राग होला। हाँ हाँ, सेकर पाछे जैसे उठाए ना और नचुआए ना। हाँ, कन्या हो या बर के। हाँ हाँ, से बेरा कर तो ई लखे को बहुत सारा बियाह करने एक गीत है। बियाह कर भी सुना थी तो एगो अंतिम सुने के चाहे बियाह कर कि विदाई कर, जे आपने एक बहुत महारत हासिल है ओकर में, चूँकि विदाई कर बहुत कारुणिक होएला। और बियाह कर में हम चाहिए कि विदाई कर एक राग कर जे धुन है, चूँकि माए बहिन मन जते भी मर मेहमान आए हैं घर कर हैं, माए बहिन मन तो काइंद के अपन दुख के व्यक्त करबे करे ना, लेकिन बाबा मन भी अपन दुख के व्यक्त नहीं करे पा रहे, लेकिन भितरे भितरे कुड़ रहे न, कांदे न, कल्पे न, ई बेरा कर गीत कैद कर राग। बेटी से हुआ कहत है। हाँ, माय के कांद कांद के बेटी से हुआ कह रहा है। अब मने वो जे है से अब मने उनकर अब सियान हो गलक, अब ओके मने बियाह करके अब ओके विदा करे के लिए वो मने तैयार हो गए। से खने वो अपन सोचे लगलक और कांदे लगलक, कांद कांद कलप कलप कहत है, माय के कहत है। ये तो दिनाया हमार कोखिया में रखले हो माय, ये गे माय कौन का सुरे आजू गोदी से उतारले। ई विदाई कर रहे। हाँ। बहुत सारा बातचीत हुआ थे, बहुत आनंद आवत है, बहुत सारा राग रागनी पर चर्चा करत थे। अब हम चाहे ले कि तनिकुन और हट के एक मर्दानी झूमर कर जे राग है से बहुत प्रसिद्ध है, उकर एक आयत, चूँकि अपने कर गुरु रहे भरत नायक, उनकर तो महारत हासिल रहे गुलवारी बंगला रंग ई सब में। बहुत किस्म की। तो एगो मर्दानी झूमर कर। जैसे मर्दानी राग में गीत में, गीत तो वही सब बहुत किस्म किस्म कर है, मुदा जैसे हमार गुरु जी का रचना है ई माने पूरा उ सबके मिलाए के कते बढ़िया रचना कई रहे से वाला एक गाना है मर्दानी झूमर, पहिल संझुआ में है। जैसे लोकगीत मन भी मर्दानी झूमर में बहुत है। और जैसे ये तो रचना है हम इनकर गुरु जी कर भरत नायक कर रचना है के के हम कोई जगह बड़ा बड़ा प्रोग्राम मन में भी हम इनके के जाए के गावीला तो हमारा डांस करवैया छुआ मन भी डांस करे नहीं करने और है गाना के हम सुनाई ले पहिल संझुआ है के। ई सुनहु भारतीय जान, सुनहु भारतीय जान, मैं तिरहु बहुत सुंदर, बहुत सुंदर। तो मर्दानी झूमर और भी बहुत सारा राग रागनी मन है। बातचीत आगे करी ले बाबा। आपने जब ये सब कर लें, आपने एक संस्था भी बनाया है, संस्था कर का नाम है के और उकर में कौन कौन आदमी मन है? और एक चीज़ और पूछे के चाहिए कि जेकर और मन का संगत में के मन संगे आपने एक बहुत कार्यक्रम करे का मौका मिललक? संस्था हमरे कर पहले तो एक ठो संस्था कर नामकरण भी रहे। हम इनकर शुरुआत जब कर ली हमरे ये पतराटोली में, उसे कर में हमर वह गुरुजी रहे हमर भरत नायक जी, से एखन ओकर नामकरण कर रहे। से करने हमरे पूरा जितना एखन भी है हमरे जितना सब कोई मिली ला जुली ला उ मने सब हैं, जेकर में शिव शंकर हैं, राम प्रसाद हैं, मनपूरन हैं, सूर सिंगार लोक संस्कृति के इमन गठन कर लें। पहला नंबर हम इनकर रही संगीत सृजन से। अच्छा, संगीत सृजन लोक संस्कृति में विकास केंद्र। अच्छा। और उकर बाद ने जब अथी करके अभी के नाम के तनी चेंज कर लें तो सूर सिंगार लोक संस्कृति विकास केंद्र रांची। अच्छा, ऐसा कर लें तो उकर में एगो हम इनकर बहुत बढ़िया जाने माने बहुत अच्छा रहे, वो स्वर्गवास कर गए वो भी, जैसे लालू शंकर मल्हार भी रहे। हाँ हाँ। हम इनके साथ में बांसुरी में गोपी चंद प्रमाणिक रहे और काली शंकर मल्हार जी रहे और एक उहें टाटी सिलोर बट से रहे, बहुत बढ़िया वो स्वर कर बड़ी जानकार आदमी रहे। अच्छा, वह स्वर कर हमके तनिक ज्ञान दिलाए। अच्छा, ऐसा ऐसा गावल जाए बुचू। तो आपने सब पारंपरिक कर हर राग के जाने ना? हाँ। अच्छा, तो स्वर कर उ बता हमके प्लस और जे जैसे भी जो भी है, चाहे लुझरी है या खेमटा है या डमकच है, झुमटा है, जितना जो किछ है चाहे कोनो बंगला है कही जाए, ये सब बहुत किस्म कर है। तो वो सब कर तो खैर भरत बाबा बताए रहे हैं। और स्वर कर विषय ने जो बताला ने वो निकोलसन पीटर रहे। निकोलसन पीटर जी रहे, वो बहुत अच्छा, वो स्वर कर बहुत एकदम पुख्ता आदमी रहे, बढ़िया जानकार पीटर जानकार रहे। और वो मन से हम इन रही और बेटी छुआ मन ने और रहे, सरिता जी भी रहल हमने कर साथे संगे संगे उनके भी जाए के मौका लाग रहे विदेश बटे। हाँ, हाँ। सरिता रहे, कलारा लकड़ा रहे, फिर एगो छुआ कर नाम के भूला थी तसे ज्योति। हाँ। रोज तिर्की भी रहे। अच्छा। आनंद कुमार राम रहे। हाँ। ये सब कोई रहे। गोपी चंद परमानिक वो भी स्वर्गवास होलें। अच्छा अच्छा। आनंद कुमार भी नहीं रहलें, वो भी आगे बढ़ गए कोरोना काल में। और एखन हमरे एकला हो गेली से चलते हमरे तनी कमजोर हो गेली, बढ़िया बढ़िया आदमी आगे निकल गए। हाँ। निकल गए। अच्छा अच्छा, बहुत सारा जानकार आदमी मन है। तो एखन नया पीढ़ी मन के छुआ मन के का संदेश देवन कि सबके सीखले का फायदा है? सीखले बहुत चीज़ है, अपन संस्कृति अपन अपन धरती कर चीज़ है के इकर से पहचान है हमरे कर सब कुछ, हमर झारखंड कर सब कुछ इकर में। यहाँ से विदेश तक जब जाई लाई के चाहे तो कोई भी देश में जाए के तो वो मने बहुत इकर अथी देवे ना, जेके एखन अपने धरती में अपने देश में उतना इकर जितना महत्व नहीं देवे ना उतना ओके बाहर जाए के जब मन सुने ना देखे ना जाने ना तो मन बहुत एकदम इकर ने बहुत रम जाए ना यार बहुत। जब जब मंच से उतर जाब ओकर बाद में मिले ले सब कोई एकदम बहुत सुंदर आ जावे उतर के कोई बहुत प्यार करे ना, बहुत प्यार करे ना और आवे नहीं देवे खोजे ना। एक धाव तो अथी का बोले ना टिकट के भी कैंसिल करवा दिले, वो दिना फिर आवे के नहीं दिले, फिर राख लेना टिकट कैंसिल हो गया, ओकर बाद में फिर हम दोहराए के फिर आवेला। अच्छा अच्छा। हाँ। तो बहुत प्यार मिले और आजकल तो आप सीखत है छुआ मन तो पैसा भी है बारात सरात में। हाँ, अब तो सब और सब जगह कार्यक्रम मन भी मिलत है। हाँ, अब वो जगह कार्यक्रम मन बढ़ते जाते है और फिर ये है से एखन कुछ पैसा भी कुछ नहीं रहे। हम इन जात रही ऐसे भी जाए जाए के आवत रही प्रोग्राम, हम इनके जात रही भी लेकिन गाड़ियों भाड़ा तक नहीं भेटात रहे कभी। अपन से जात रही लेकिन इतना लगाव रहे कि प्यार रहे कर संगी से कि चल जात रही। हाँ, एखन तो अब उसन स्थिति नखे नहीं, वैसन अब नखे, अब बहुत सुधार हो गया, अब बहुत सुधार होत है, धीरे धीरे सुधार होते है लागल है। अब आखिर बटे जाती बाबा अपने के जे बहुत पसंद लागेल बजाए में, चूँकि बजनिया गवैया के तो सब पसंद लागेल, लेकिन जे हृदय कर बहुत करीब होवी, जे के जखन भी मन करलक तो गुनगुनात हो बजात हो बैठ के एक उसन धुन बजा दो, फिर हमरे आखिर बटे बातचीत करब। गीत तो कोई भी गीत के गावल से एकदम हम इनकर लोकगीत मन है से एकदम एखनो नवा है। हाँ हाँ, मने कतनो पुरना हो के कखनो गावब तो नवाए रही, नवाए जैसे लगे। और उसने गीत मन होएला कोई भी कर्म हो या जितिया हो कोई भी चीज़ में। और नवा नवा एखन हवा में आवत है बहुत किस्म किस्म कर आधुनिक मन आवेला और ओकर बाद तो मिट जाएला, कहाँ कहाँ जाएला, तुरते बाजेला एक बेर तो बहुते जोर से और ओकर बाद में चल जाएला। लेकिन वह गीत के एखन परंपरा गीत मन है जे भी है, लोकगीत मन है, ई सब के गावे न माए बहिन और घर अंगना में होएला तो बहुत सुंदर लागेला, वो लागते रहेला वह गीत मन के गावे ना। हम आप तो दिन धीने धीने नजकात है और नजकाले पावस ऋतु कर भी है। हाँ, और एखन अंगनई कर भी समय आवत है, अंगनई कर आवे लागल है, तो अंगनई कर एको गो नहीं होई है तो एगो अंगनई के सुनाल जाए, तो अंगनई कर सुनाल जाए। हरे हरे ए हाय रे ये भैया बड़ी रे संजोग दिन, जुमाली भाई जुमाली भाई जुमाली भाई जुमाली रे जुमाली भाई ये बेटी रे भाई बड़ी रे संजोग बड़ी रे संजोग जुमाली रे जुमाली ये बेटी रे हाय हाय रे भाई बड़ी रे संजोग ओ बड़ी रे। अंगनाई कर तो बातें अलग है, और अंगना में हमरे बैठल ही और अंगनाई कर बातें है कहे के नखे। अब आखिर बटे जाइल हमरे कर तो बातचीत अगर करब राग रागनी पे तो बहुत समय लग जाए और बहुत सारा चीज़ है। हम चाहिए कि आपने कर यह लखे अपने स्वस्थ रहें, अपने कुशल मंगल रहें और सेवा देते रहें अपन संगीत कर, नागपुरी संगीत कर, जे नागपुरी कर पारंपरिक चीज़ मन है। और हम चाहे कि आवे वाला समय में आपने के बड़ सम्मान मिलो, ऐसा उम्मीद और विश्वास के साथ आपने सब विदा मांगे कर बेरा आवत है। कोई एक आयत गो सहनाई कर धुन अंगनई कर, उकर बाद अंगनई और पावस भी एखन समय आवत है। हाँ। एगो छोटा छोटा धुन, उकर बाद हमरे बातचीत के खत्म करब। जैसे पावस कहल आपने, एखन तो देखू यहे मौसम है के पावस वहाँ तक गाय देवल जाएला, सारो सावन तक ले पावस गावे ना। हाँ हाँ, लेकिन एखने मेन है, एखन मेन है, एखन ई जेठ में कड़कड़ धूप जे चल रहा है। हाँ हाँ। और मने कतनो पियत ही चाहे कुछ भी करत ही, लेकिन एकदम प्यास नहीं मिटे और भूख प्यास सब एकदम अथी हो जाएला। सेहे लखे एकदम एखन कर जे मौसम है ईसन है, कड़कड़ धूप कर मौसम, वह सब चीज़ तो पहले अपने के पावस में हम तनिक ना देवत ही थोड़े सा राग है। जेठमा से अति धूपक दिन, पानी बिना सूखल जमीन, पानी बिना सूखल जमीन, लह लह लुकु चले। हर घड़ी मने लागे पियास, हर घड़ी मने लागे पियास, रुचि भूखू नहीं परे भाई, दिन राति सोची जीव कब करे। ए हर घड़ी मने लागे पियास, हर घड़ी मने लागे पियास, रुचि भूखू नहीं परे भाई, दिन राति सोची जीव कब करे। का करू समय भेल कठिन, सुंदर तन दिसे मलिन, सुंदर तन दिसे मलिन, काया लस लस करे। सुतल हो पालंका परे, सुतल हो पालंका परे, नींदो नाही परे भाई, दिन राति सोची जीव कब करे। सुतल पालंका परे, सुतल पालंका परे, नींदो नाही परे भाई, दिन राति सोची जीव कब करे। भारत नीति आसु लागा, बरसा ऋतु कबूले आए, देखो भाई हरियरे। मन प्रसन्न होविता खान, मन प्रसन्न होविता खान, सगरे नगरे भाई, दिन राति सोची जीव कब करे। मन प्रसन्न होविता खान, मन प्रसन्न होविता खान, सगरे नगरे भाई, दिन राति सोची जीव कब करे। दिन राति सोची जीव कब करे। भरत नायक कर गीत रहे। हाँ। तो बातचीत के अब यही जगन सिरा थी। हाँ। और बहुत अपने ही लखे स्वस्थ रहें, मस्त रहें। एगो कोई धुन और फिर खत्म। अच्छा ठीक। एगो अपन जे पसंद है से धुन। अंगनैया कर धुन दे देती नहीं। एगो गोलवारी का तनी गो गोलवारी कर खाल तनी गो एगो गोलवारी से। हाँ एगो हम चाहिए कि एगो गोलवारी बंगला कर होवे के चाही। तो ये गोलवारी में है, हम्म हम्म धुनी में देवो थी कर में। हम्म हम्म ले तो गोलवारी में अपने के तनी को छोटे सा धुन सुना थी। तो बहुत सुंदर और बहुत बहुत आपने मन के धन्यवाद, कितना सारा समय दिलाए। तो चलो आज कर बातचीत हमरे कर कैसन लागलक। हमरे साथे हरि मिर्धा रहे और उनका टीम है संग संग दिलाए। तो चलो एखन हमरे बातचीत करते रही हरि मिर्धा जी से और इनका टीम है, बाल मुकुंद जी हैं और खीरा उरांव जी हैं जे संग देवत रहे। और इमन कर एक टोली चलेला और इमन जहाँ भी कार्यक्रम करे जाए ना वहाँ इमन अवश्य करे ना, बहुत अच्छा कार्यक्रम करे ना। और शादी ब्याह और जे सरकारी कार्यक्रम मन है से मन में इमन लगातार काम करे ना। हरि मिर्धा जी हैं, देश विदेश घूमल आदमी हैं, अमेरिका, फ्रांस और कनाडा जैसन देश में जाए हैं, देश कर हर कोना में, कश्मीर छूट जाए है वो मौका मिले जरूर जावे आपने। और झारखंड में तो कार्यक्रम कराए ना, लेकिन आर्थिक स्थिति इनकर बहुत अच्छा न है। हम चाहे कि इस जे संस्था मन है वैसन शख्सियत के 50 साल से भी ऊपर समय से गीत संगीत और नागपुरी संगीत के बढ़ात हैं, इनके कोई सम्मान जरूर मिले के चाही। आज कर बातचीत हमरे के कैसन लागलक जरूर बताब। और यही लखे नया नया शख्सियत मन से अपने मन से भेंट करवात रहब नागपुरी कल्चर और झारखंडी संस्कृति के आगे लागने के लिए। तो चलो आज लागिन इतने, तब तक लागिन अपने मन से विदा मांगा थी। बाबा आपने के जोहार, दादा आपने मन के भी बहुत बहुत जोहार, बहुत बहुत जोहार, धन्यवाद, जय हिंद।